फ्रेंड्स गुड इवनिंग वेलकम टू माय चैनल। आमे जाऊँ नासापुरार संडे मार्केट। चलते देखा कौ भाया मार्केट। पचास का 3 किलो, 50 का 3 किलो टमाटर, 50 का 3 केंद्र ये करो सीधा ठीक ना ना ने बजे पर हाँ स्नैक्स क्यों ना टमाटो कोबी आगुरी चलो एटा जो स्नैक्स न ऊपर कतरो ना अरे एटा हुए तुमको देखे दो दो स्नैक्स न लाकुने मला अना कितना मोटा ಇದು 5-6 ದಿನದಿಂದ ಕೂಲಳ್ಳೆ ಅಂತಲ್ಲ ಏನು ಸುಮ್ಮನೆ ತಂದಿದ್ದ ಇರೋ ಬುಕ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಸಾಕಾಗಿ ಒಂದು ಮೂಟೆ ಹಾಕಿರೋದು ನೋಡೋದು ಏನು ಮಾಡ್ತೀಯ अरे मोर शूटिंग चलते पत्ता सागर बसले बढ़िया मिलती ना ये अदा ना बाकी चलो ना चलो चलो आलू 6 किलो 6 किलो 6 किलो आलू 6 किलो चले जाएंगे तो नहीं ठंडी